भैया लोग जय माता दी प्रणाम। अब हई पार्क जे बा देखिए एकर गेट पूरा बन के तैयार हो गईल बा। हई रउआ लोग के देखावत तनी, देखी हई पिलर बुझाता कि लकड़ी के बनल बा। ये फॉरेस्ट विभाग के कारीगरी देखी। हालांकि हमनी देखले बानी जब बनत रहे तो सीमेंट के बनावल जाते हैं भाई कि पेंटिंग से इतना सुंदर है कलाकारी फॉरेस्ट विभाग के। बहुत जल्दी ई पार्क रउआ लोग के घूमे के देखे के भी मिली। हमरा लागता कि बड़ी तेजी से काम होता। देखिए होने से रास्ता बनत आवता। फॉरेस्ट के पूरा ऑफिस के भी तैयारी यहाँ चल रहा बा। और जो दूर में रउआ लोग के दिखाई देता वो ऑफिस बनता। तो एगो नया पार्क रउआ लोग के फिर हमरा लागता कि जल्दी देखे के मिली, घूमे के मिली। हमने खासकर पहले भी रउआ लोग के देखौले रही, लेकिन है खासकर नक्काशी दिखावे खातिर हम कहनी हाँ कि आज बनल रही अपना भाई अरविंद बिहारी के साथ। राम राम, प्रणाम, जय माता दी।